बिस्मिल्लाह। जितो कारियूं कुर्सियूं गंदियूं केपण में गमलार के गाड़ियूं रत रतो लड़ंगियूं के निमाणियूं निर्वार के सदा नशे नीह में के जादू जलवेदार केपण आहिनि पोपड़ियूं के गुलाबी गुलजार के सुरमेरी सिंगारियूं कंजो सुरमो थियो सिंगार के सनड़ियूं सरस सुलचणियूं ख़ास तनी खुमार के वॾियूं मुंहं वेकरियूं कनि हमलारी हथियार के गूढ़ियूं गोल बावरियूं आ तेज तनी रफ्तार के शेरियूं शोक शरीर थियूं न ढोल तन जी धार समय वरन अखियुनि जा कहिड़ा शाइर कंदो शुमार उन्हनि गूंगियुनि रीह गुफ़्तार मेहर मूंखे मोहियो वाह सही वाह। दिलबर जे दीद में था शोला शम बरनि तिणगुनि मंझि चरिया थिया तिणगुनि मंझि चरिया थिया केई मांझी मुख़्त मरनि केई आशिक अचनि उतामरा से टरियो की न टरनि से रखनि सिर अॾीअ ते पिया सूर्य सव सुरनि ता घोरनि सिर घुरनि नादर नागा नीअ में दिलबर जी दीद दिल सानो शौक़ वॾा शिकार किता दीद दुनाली दिलबर वाली जे एसी आरो पार किता मार घतियुस में मिस्कीन को जे जख्म वॾा आज़ार किता हलण चुलण कनु चूर थिस जे लकण कनु लाचार किता पिरी अगू में पहरू अहम जे धड़ सिसी कनु धार किता तरस न कितुस मेरे तड़पण ते जे तंदूर तपावल त्यार किता खलड़ी खली पिछे जिंदड़ी जली जे कष्ट कनु कमकार किता इते मसाले मोह में कुजे हलड़िया विच हुबकार किता काढ़ कुने विच पाकर पाले जे साकी को अख्तियार किता हलिया वंड विरासत वाला वेक दुनिया विचार किता अफजल इश्क जो आला है जे नादर को निर्वार किता जे तो पतंग चवाई पान के त आड़ा अंदर अड़ तरे मिठो लगंदे महबूब खे जो वणंदो तुंहिंजो वड़ दिलबर बिना दूहे में थी तेल नकी खड़ असी डाको थी इश्क जो तू चोटनीअ ते चढ़ कोई भी गारो गिचीअ में पियो रीहूं करे रड़ पियो ॾेई बन पियो लाइक पासे लड़ अहिड़ी रीत अजीब तोखे भूरल कंदी बड़ पोइ तोखे इहो तड़ पियो नफ़ा ॾींदी नादर आजिज़ी कर अल्लाह सां बेशक आबारी जो कढंदी साह सख़्ती सां मोकिलींदी मारी अज़ल ईंदी ओचितो बि मंज़ल बि मारी कबर बि थी कूकू करे ॾिसियो ॾोहारी सामी सोड़ी बि कबर अंधारी जीत खाईंदे जान खे जेका साहब सिंगारी ऐं पुरज़ा सभु परून थींदई हरड़ा हज़ारी सम्झी हल सोणा छर गफ़लत जी गारी जॾहिं मिली मड़ मुक़ाम सां त थींदई उचारी छॾे कुणब कबीलो पंहिंजो संगत सभु सारी है कयूं हलियो वेंदे छॾे बाग बहारी सब्र खे सांडे सीने में छॾ तकबर जी टारी ॿुधी नादर जी नसीहत निर्वारी सम्झी हल संसार जेरे हिन जीअ खे था सवे कनि सलाम मुंहिं पुॼाणा मैयत खे पोइ तकनि कनि तमामु आगाऊं उठ अजीब लाही सिंगारे सहजाम खण खण वाई वात में पोइ मंज़िल कनि मुक़ाम विझो लिंगियूं ॾेखारनि लोक खे पोइ लाहे कनि लीलाम रब कंदो रहमान बाजे न बाने ते सामी सोड़ी कबर अंधारी ऊंधा अंधकार अखियां गोड़ा गलन ता ही है कयूं हार ॾुखी वाट पुरसला जी जिथों विथी नाहे वार कलमे जे आधार जो सभई लंघंदा उन लकता सभई लंघंदा उन लकता मुंहिंजो जो मड़ मलीर उमिरि साण उकार तिखिया सीर समुंड जी हुत बेहद बेशुमार सारा हिम सचो धणी चई संदी जोड़ जबार मिठड़ो आ मोहम्मद मुस्तफ़ा जेको आहे अड़ियन जो आधार बंदा कर बावर की न की वेही की न विसार ओड़ा ॿुधी थो की न की तूं कबर जी कुकार समर खणी सुञ जो तूं बणजी कर वापार ॾाढो पवंदी ॾहकार जो ईंदी मलक मौत जो आज थी अरमान में करियां कहिड़ो बात बयान सूरन जो समर सीने में आहे अंदर सूरन जो समर सीने में आहे उत्तम आलीशान अंदर खे आतश इश्क जी मचाया मेखान तॾहिं दिल थी तंबूरो देवानी तंदू हणनि पियूं तान वॼाइनि वाई वात में रुॻी महबूबनि जा मान घुमाइनि घोड़ा घट ते ॿधी दिलुनि ते दामान इश्क जी आह औखिया जो सटे बि सुल्तान छॾे तख़्त ताब जा ही पची थिया परवान कई घोट घाइजी जो जली वयनि जान मोहबत जे मजबूरी में ॾिठासीं हज़ारे हैरान थिया चरिया चटुके अकिल थिया इंसान कनि चीरे चम चिहाड़ियूं कया उहे मजना मस्तान रोड़े मास हडन ता ॾेई अहिड़ा विया इम्तिहान जो लॻसि लुछ लैला जी जो वसाई बर वॾा बेगान नियापा ॾींदे नादर चे मजनू थियो वञी मोह जो मेहमान इश्क अखर अल्लाह जो अथई सालिक चओ सुबहान जेको अचे मजलस मलूकनि जी में तिंस मौला मेहरबान कंदो अल्लाह बे एहसान सदा हिन सुमरे